जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, जैसे कि देखत हो, सब कोई बच्चा पार्टी से लेके एक झन सियान हे, ते अभी खाना खाए बर बैठे हे। अउ ये मन ह ना अपन अपन ड्यूटी में जाए बर खाना खात हे। अउ हमर कुमकुम के देख सकत हो हालत ला। अभी जस्ट एमन ह नहिस हे अउ खाना खाए बर बैठे, तेकर सेती तेल कंघी अभी नी करे हे। अउ रात कन के इकर मन बर स्पेशल साग हरे आलू के भुंजिया। फेवरेट लइका मन के, कोनो लइका के आलू भुंजिया। आलू के भुंजिया फेवरेट रहिथे, कोनो लइका के होय, त ये मन ह रात के भुंजवाए रहिस हे आलू के भुंजिया, जेला लिमेश रात कन खाना खाए के बेर का कहत हे, "मम्मी, तिहा थोड़ा कम कम दे, अउ मोर बर सुबह बर बचा दे," अइसे कहत हे। सुबह बर जरूरी हे। अइसे हे हमर लिमेश मन ह, अउ लइका मन तक भाई। त इकर मन बर जैसे कि डिमांड रही, ते हिसाब से सुबह बचे हे। अउ साथ ही दाऊ ह आज खात हे अंगाकर रोटी मोटा वाला, ये दे। वो रात के भात। चावल बचे रहिस तेकर हरे, भात बचे रहिस तेकर। अउ ये मन ह अभी भात खात हे सब कोई। ए, ए, वैसे नहीं खाए, वैसे नहीं खाए, सीधा खा, सीधा। सीधा खा बेटा, जल्दी आराम से खा। लड्डू अड्डू मत बनाए कर भाई। गणेश भगवान हस का? हैं, लड्डू पसंद हे? कैसे? आजो झड़ी, एहे लगा संगवारी। मौसम खराब हे, आजो झड़ी कर दी, तैसे लगथे। ऐसे तैसे के दिन हो गए झड़ी करत? 3-4 दिन हो। 3-4 दिन, हाँ। मतलब, उही किथे एक कन कोढ़ा छन के एक छन अगथे, तैसे, मतलब, हाँ। एक कन में बढ़ जही, एक कन में एकदम कम हो जही, काम बिगाड़ू करे। अउ ये दे, एती में हाँ, अउ रांधत हों एक ठो, अउ तवा में डला हे, अउ एक ठो ये दे, अउ तो पा हे, मतलब, ये दो तीन ठक बनही, काबर पतला पतला बनात हों, तेकर वजह से। अउ ये हरे संगवारी हो आलू, अउ ये चना, आलू, चना, अउ सोचत हों कि भांटा डाल दऊं का, भांटा माड़े हे मोर घर में। ये दे, कल गे रहे हों बाड़ी, त टोर के ला हों, एकदम मस्त दिखत रहिस हे, खाए नइ हन भाई, एसो भांटा साग, तेकर सेती सोचत हों डाल दऊं का कहिके, तहन माँ बर ना दूसरा सब्जी बनाहूँ। त माँ बर कुछ अउ सब्जी के जुगाड़ करहूँ, काबर कि ओला नी चले। त दाऊ पसंद हे कि भांटा साग खातेन, चना आलू भांटा रांधबे अइसे कहिके, त ओकर रेहेल देख के रांधहूँ। अउ माँ बर अउ कुछ सब्जी अउ नहीं है ना घर में, कुछ सब्जी नहीं कहा संगवारी हो। संडे के दिन पूजा कराबो। का पूजा? अगले संडे। हाँ, मुरई हवे, मुरई। पूजा कराना है। ओदे, ओदे कर ला करेट में रखे हे तेला, त भइगे उही ला रहे के बनाहूँ। त संगवारी हो, वापिस से स्वागत हे हमर ब्लॉग म। अउ दाऊ ह जो गे रहिस हे, जस्ट खाना खाइस हे, अउ मैं वीडियो बनावत तेला देखे हो, खाना खाइस हे अउ जस्ट वो ह मंडी गिस हे, मंडी गिस हे ते अभी आत हे 4 बजे। अउ 4 बजे आत हे त तुरंत खाना दे हव, खाना खाए बैठे हे। अउ फिर से एहर लोडिंग में गे रहिस हे। अउ ये रहिथे ना, तब मोर ब्लॉग ह पूरा होथे, मतलब बनाथव। अउ ये नी रहे त नी बनाव, काबर कि संगवारी हो, मैं ह अकेला ब्लॉग नी बना सकों, मोला पटर पिटी गोठियाए बर कइसे पसंदे नहीं है ना, आवय नहीं। दूसरा मन अकेला ब्लॉग बना डरथे ना, तइसन मन नहीं आवय। तेकर सेती ना मैं ह अकेला नहीं बना। हाँ, दूसरा मन बढ़िया बना डरथे, सबके ब्लॉग ला देखथव भाई मैं ह, त बने कुछ ना कुछ बात वात करके अपन गोठिया बता के अपन बना डरथे, ब्लॉग ला कंप्लीट भी कर डरथे। अब मोला, मोर दिमाग का हे पता नहीं, मोला नहीं आवय इसने। अब ये दे, ये है अभी ऐसे, अब खाना खाए ल बैठिस हे। आप मन किताब की भूरी ला एडिटिंग सिखा दो कहिके। तो ब्लॉगे नहीं बनाए ला आवत कि कला एडिटिंग सीखी है। ये हाल है। ये मुरई खात हे मरा। 4:30 बजने वाला है, 4:20 हो गए। 4:20 हो गए। हाँ। अउ आप मन खिसियावत हो, आज मंडी वाला वीडियो नहीं डाले। अरे हाँ, ये मंडी वाला वीडियो नहीं डाले हे, जे ह सब्जी से रे, सब्जी के भाव जानथो ते। 1 बजे डाल देते। तो ये ह गे रहिस हे लोडिंग में, तो लोडिंग में ए बारी ले ओ बारी, ए बारी ले ओ बारी, ऐसे होवत रहिस ना, तेकर सेती जस्ट अभी आत हे, अउ मैं एक ठक अंगरा रोटी बस खा गे हूँ, ऐसे कि कभी भात मांगिस हे, तुरंत दे हूँ। कपड़ा भी चेंज नहीं करे हूँ, अउ का कहत रहे? वीडियो के बारे में कहत रहे हूँ कि 1 बजे डल जाथे, वीडियो नहीं डले है, तो मैं सोचे पहले खा लूँ, जेन होई तेन होई, भूख एकदम जोर से लगत थी। भूरी के रोटी अंगरा रोटी में शामिल रहिथे का? हाँ, नहीं रहे, हाँ। छोटे रहिथे अउ पतला रहिथे। हाँ, ओकर सेती आप मन ह कहू कि एक ठन खा गे, मगर पतला रहिथे बिल्कुल पातर कस। ओह तीन ठक बनही ओकर हे मुकाबला में। अंगरा रोटी ह तीन ठक हे। तो ठीक है संगवारी हो, अभी दाऊ खाना खात हे। अउ मोर हिसाब से एक बात अउ बता देथों, माँ बर मुरई भाजी बनाए। माँ बर, हाँ, मुरई भाजी बना हों। अउ उही मुरई जे माड़े हमर घर में ना, दे शायदे बेचे लेगी हमर। ददिंग, ददिंग। ये आ गई स्कूल वाले बच्चा पार्टी। सुन, सुन, ये मेरा। हाँ। तो, ये मेरा। जल्दी आ। अरे वाह, जूता लेवा गे का नया? नया जूता लेवा गे, रो रो के लेवाए। ठीक, ठीक। अब ना, दीदी ना, लिविस मन मुर्गा बना रही। ये दादा, कोन हव? दीदी जी, राधा दीदी जी। ए, लिमेश है। हाँ। कोन कोन बने रहिस हे? लड़का मन, हमन खो खेलत रहे, फुगड़ी खेलत रहे अउ कबड्डी खेलत रहे। अउ लड़का मन ह? फुगड़ी आ जाथे तोला? हाँ। चल जल्दी बैग ल निकाल के बता दे। वाह। नहीं। त एहे लिमेश मन ला काबर बनाए रहिस हवे? नहीं? हल्ला करत रहिस। अच्छा। हमर लिमेश हवे चिचुनचुनिया वहाँ। बहुत ए। अउ मार खाइस। हाँ? अउ मार खाइस। रोज मार खाथे का? संगवारी हो, आप मन ल बता देथों, लिमेश बेटा ना थोड़ा से धीरन हे, अउ ना लिखे पढ़े में कोई इंटरेस्ट नहीं लेवे। अउ शुरू में जब कुमकुम अउ ये दोनों कोई नहीं स्कूल जात रहिस ना, तो इतना मस्त ये करे, कुमकुम से अच्छा लिमेश ल पढ़े ला रहिस, मगर जस्ट ये दे अब उल्टा हो गए। देख, कब ले तो, ले तो। चल बेटा। ये खेलत हे फुगड़ी। हाँ। चल, ठीक। आ जाथे, आ जाथे। तोला ना तीजा पोरा बर ना तोर बुआ मन हा सब खेल में इंचा खेल होथे ना, ती में री जाबे। तीजा पोरा पर होथे इहाँ खेल। दइहान में होथे, दइहान में। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो अभी। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। ये चालू करत हे। नहीं, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। बने का, हाँ। काला बनाबे नहीं करत ते तो का बने रही तोर साथ आए? तो कहीं बनाहूँ कि बे तो बता। नहीं? अभी बने रहो संगवारी हो। संगवारी हो, संझा के बेरा ए, खोली डाहन ले देख सकते हो, थोड़ा थोड़ा धुआं निकलत हे, काहे कि आगी बार डरे हो। अउ हमर घर सांझ कने दे मेहमान आए हे, बेंदरा हा। एकदम सांझ कन तक ये मुंधियार हो गए हे, अउ ये मन हा परेशान करत हे। हैं? ये छानी में अलग बैठे हे। हाँ, ये छानी में वो अलग बैठे हे, अउ बच्चा पार्टी मन ए देती पढ़ाई करत हे। सिद्धू गाना सुनहूँ के। सिद्धू के? सिद्धू फरमाइश हे संगवारी हो, आप मन के सिद्धू पटेल के गाना सुनना हे, तो पूछ ओखर जग गाही ते नहीं ते कारिन वाला वीडियो में सुनाबो। हाँ सिद्धू, गाना अभी गाबे बेटा? हैं? अभी गाबे ते आन दिन गाबे? हाँ या ना बता ना, कल गाबे, कल? हाँ, कल बर हाव कहाथे, अउ अभी बर नहीं कहाथे। काहे कि इकर मन के पढ़ाई चलत ना। हाँ, ते रात कन पढ़ाई कर चलत हे, सबके होमवर्क दे ना, ते अपन ए सीधा बैठ के लिखना, ऐसे नहीं बैठे। तो होमवर्क ए दे चलत हे सबके। लिम्मू बेटा, तू भी जल्दी जल्दी कर। अउ इती ह दाऊ ह बेचिस हे संगवारी हो धन तो सब्जी मन ला, एकदम शाम हो गे रहिस हे त एक कन गिस हवे। अब ये दे 1 किलो असन मुरई ह बच गे हे। ये दे करेट में हे, तेला देखेंगे कोनो आगे त देबो। अउ टमाटर के ज्यादा बिक्री नी हो हे। गिस ना सब्जी बेचे बर त एकदम शाम हो गिस ना, तेकर सेती टमाटर ज्यादा नी बिके हे। अउ मुरई ला जैसे भी तैसे अपन बेच के आ गे। अउ चुचुटिया वो थोड़ा सा बचे, वो भी अपन बिक जही, कोनो कोनो आथे भाई ले बर त। अउ आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ दाऊ ह ना पीछे डाले मतलब कैमरा में छेड़खानी करत हे, अच्छा से नहीं आथे कि वो पकड़ाथे, तेकर सेती अरे तो मिलबो संगवारी हो आप मन ला नया ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।